जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करथन आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन, है ना बीबू? ये देखो मोर बेटू काली कन के गिर गे हे। ना सोना, रात को मैं खाना बनात रहेंव संगवारी हो, एकर ना बड़े दादी अउ दादा ह दुकान में बैठारे रिहिस हवय, तहन ना वाकर से नीचे ढोल गे वो। मोर बेटू, मोर रांचा। मैं खाना बनात रहेंव संगवारी हो, गिरिस ते आवाज आइस ना, मैं ना किचन में रहेंव, दौड़त भागत गेंव, तहन उठाए हों ना डालना। मोर सोना ह। तो संगवारी हो, अभी देखो गिफ्ट पैक चलत हे यहाँ पास, बाकी पैकिंग करके बाहर में रख के आइस हवय। अभी थोड़ा सा करे हों ला, डालहूँ संगवारी हो क्लिप ला, है ना। तो अभी मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ। ओती ना मोर लल्ला ना, ये सुला के आए रहेंव अउ जस्ट उठ गे। अब बिच्चे सुला के आए हंव, तो उठ के आ गे। बेंदरू हो, आज नहाए नहीं हे। त? हाँ। चलो गिफ्ट पैकिंग करेंगे, है ना? बेटू, बेटू, मुझे आजा बेटू। चल जी, अबे मेरे पास मम्मी काम करन दे अब। कैसे राजा? देख तो राजा। हाँ, पेपर मन ला फाड़ी हूँ राजा ह। अउ एक झन राजा ल खोजे गे संगवारी हो, भाग गे हवय कहाँ ते। आज ना बाजा बाजा के फिर शादी होवत हवय मेरे के एक झन नोनी के, मोर पड़ोसी। आज बारात आही ना, तो गिफ्ट नहीं हवय, मतलब गाँव में इसी बाउल वाउल सेट लेथे ना, तो पैकिंग करत हूँ संगवारी हो। पिछले साल के पूरा खतम हो गे रिहिस हवय, थोड़ा सा बचे रिहिस हवय, तेहा बिक गे ना, तो अउ नया लाइस हवय। एदे कार्टून में देखो, एदे एक कार्टून लाए हवय, अउ मतलब पेपर में पैक करत हवं। अउ चलो पैकिंग चालू करथन, है ना बेटू? अउ एती मोर बेटू ह ना, ऊ पैकिंग करत हे। है ना सोना? या देखो। गिस हवय ओकर पापा ह। तो संगवारी हो, दुकान में ग्राहक आए, भीड़ हो गे शायद दुकान में, तब महू ल जाए ल लागही लागत हे। फिलहाल जब तक बुलाही नहीं एकर पापा, तब तक नहीं जावंव, है ना? जब ज़्यादा अच्छा हो जाथे ना, तब सहन नहीं कर सके, तब बुलाथे हो, मतलब ज़्यादा हैंडल नहीं कर सके तब। तो कहाँ गे रहेस बेटू तेहा? ओ गंवा जाबे ता। लइका चोर आहे कहिथे बाबू। ई डहान। ता, अभी डहान गे रहेस ना तेहा। तो संगवारी हो, गर्मी आ गे हे, पोट स्प्राइट दबात हे। एती काय चलत देखो पैकिंग। गिफ्ट दे हे, तब मैं पैकिंग करत हूँ। है नी? देखो, अतका सारा गिफ्ट मिले मोला आज। तो संगवारी हो, कौन गिफ्ट पैकिंग फास्ट करथे, चलो देखथन, है ना? एक आध दे मतलब, अउ स्प्राइट ला अपन निकाले संगवारी हो, सामान के देवत ले गर्मी आ गे रिहिस त। पहले वो सामने में बैठ के बैठिस हवय, त एक कन महू पीहूँ, पीहूँ मार गया हूँ। काबर कि स्प्राइट मोर बहुत पसंद हे, कोन कोन संगवारी मन ला पसंद हे, कमेंट में बताहू, है ना? निगेटिव कमेंट मत करू भाई, अच्छे ही कमेंट करू, ताकि अच्छा लगता है, अच्छा लगता है। ए, अतना तो, अतना मोर। दोनों झन बर बांटेन संगवारी हो, अउ बाउल ला तको बांटन, नहीं तो देखो ना, उठ के अतना मोर हो। ज्यादा तेरा ले। शर्ट दे। अभी एदे ला बस लोकन के पैक करी संगवारी हो। अउ ना, अब मैं जात हूँ, दे कल जमा खात हूँ, मेरे का हाथ हवे, मतलब इशारा समझ जाओ, जात हव, आत हव के एक मतलब बस एती ओती बस रेंगा अउ काम में बैठ के करे का आथे। त काबर जी बराबर होना चाहिए। एक ठन अभी पैक करे सो गिनती मा ही, अउ एक, दू, तीन, चार, वाह, एक, दू, तीन, चार, पाँच ठन ओती कर डरे हमें, हाँ, अउ छह ठन करके भेज डरे हूँ। छह पाँच 11। पाँच आवाज गया, कैसे छह के था? पाँच तो खुदे जगह है। चल ठीक है, गिनती में गड़बड़ी हो गई। लेकिन चल, अब उतना ते करबे, उतना मैं कर, तब बराबर हो जाएंगे। ठीक है। होशियार है नहीं ना, अब बड़ा कम है अभी। चल ठीक है, दुकानदार जाबे ते हैं। वाह, मैं कहाँ जाऊँ? ये दई, ये दई, ये दई। मोर पैर की पावत रे। देखो तो बाहरी हो इसमें ना, मतलब कोई भी ना बैठे बैठे के हाथ इसमें झूले रखे बेंदरू। No, mummy. मेचकू बेटा। देख तो संगवारी मन देखा बाबू तो लड़िए। या, विभू बर्तन धोवत रहिसे, इसे के त हम कोनो रहन जाबो त। संगवारी हो, मैं ह ना विभू ल बाजा देखाय लेगत हवं, है ना। शादी होवत त दिखात हवं। बाजा देखे ला हस ना बेटा, बाजा। कहाँ गे रहे हो? हैं? बाजा देखे ल गे रहे, रोवत रहे का रे? देख कैसे दिखत तोर मुँह हा। अभी का कथे मन हटा दे, एते कुछ दे चढ़ा दे, दे, दे में लला किसे। अपन मन के महा तो धरे छ। दादी बाजा देखाय ल गे रहिसे, अउ एती बर दादा यही देवे। किसे देखे पापा ले दे। जा। एती खेलहूँ कहिथे बाबू। आ जा। नहीं खेलावती कहा, छोड़ देना। ओ अंगसी संगसी ढान नहीं जाओ कहा बेटा। आ बेटा, आ जा, आ जा। ला ना एती, ला ना जी। ला एती ला। संगवारी हो, नहीं जाओ कहा, तभो लेगे जबरदस्ती बेंदरू ह, है ना? आ बेटा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। यो, यो, यो। आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। आ जा, आ जा। और कहाँ जाएगा? हाँ, कहाँ जाएगा? आजा, आजा, आजा। आजा, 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 आजा। ए ले, अब पूरा गली में आ गया वो दे, है ना? अब चल बेटा, चल, चल अंदर जाएंगे जी, चलो, चलो। देख बेंदरू अंदर नहीं जाओ कहत ना। डंगैनी में, डंगैनी में पावर नहीं है कहत संगवारी हो। आइस, आइस, आइस। लाइन में आइस हे। ए लड़का ठीक है का? पास हो गया गौतम, पास हो गया। ये देखो, ए बेटू, अब दू ठन हो गे जी। अब एक ठन बहुत सारा तोड़ के जाबो। बहुत सारा तोड़ के जाबो, फिर जाओ लागी जाबो। हाँ, हाँ। चढ़ जाबत हे। मार ना रे, ए मच्छर मन ला मारे नहीं संगवारी हो, इसने चुप बैठ जाथे, आके वो मच्छर चाबत करत रहिथे। सही में। अबे देखो, एक झन बंदर चढ़त हे। पापा बंदर आगे। पापा बंदर आगे। कोन बंदर हे बाबू? पापा। पापा? देख ना पापा, तो देख ना। अरे, उतरत बेंदरा ह। बड़े बंदर हे, बड़े बंदर हे ना बाबू? बंदर मन के ग्रुप के भाई हे बड़े। अउ आथे ते मन एकर छोटे छोटे भाई हे, बड़े भाई तक होही। चलो। चलो। एला ऐसे कर तो जी, हम डालहूँ। देखो, पीस बुला दी हमन ह। एक ठन ला फट ले गिरा दिस ना लड़का मन। पूरा गधा। ए देखो, तीन ठन रामफल तोड़े हन ना, एदे है ना, मस्त दिखत हे एकदम एक नंबर, ताजा ताजा। चलो। सुबह के खाएंगे। संगवारी हो, देखो रामफल है ना, एकदम पक गे हवे संगवारी हो, पेड़ के पके हरे, मस्त है एकदम। खाए में मजा ही, लेकिन कोई नहीं है खाने वाला। अउ ए देख तो कहू रखाए हवे, ए दे, है ना, ए भी है, ओ दिन के तोड़े रहिस हवे, ए भी रखाए हे, चार ठो हो गए, लेकिन खवैया नहीं है। तो चलो, एला खाथन हमन ह काट के, नहीं खराब हो जाही। खा लेथन, देखे जाही सर्दी जुकाम ला, है ना। अरे हो बिबुल, देखो लड़की कहाथे मन ह, है ना? ये मन सच में लड़की समझत रहे हो। ए देख, भाभी तोर बेटी ल देखा कहात रहिस हवय। अउ चोटी करे हो, तउ लड़की टाइप दिखत है ना। ती पापा सामान देत रहिस हे। संगवारी हो, लाल भाजी देखो कैसे लागे हवे फ्रिज में, करके एक बूंद भी जगह नहीं है, है ना? तो फ्रिज में डले नहीं रहिस तो। अउ एला अभी बनाहूँ, काटहूँ एला। अभी 7 बजत हवे, अब खाना बनाहूँ संगवारी हो। विबुल पापा ल पकड़ा हो थोड़ा सा, रोवत तभो ले थोड़ा सा काटत ले पकड़े रखे के। तो चलो ब्लॉग में बने रहो, एला मैं कट करथा। संगवारी हो, लाल भाजी अउ आलू बनत हवे, काबर कि हृदयांश के पापा ल ना लाल भाजी अउ आलू बहुत पसंद हे। पालक आलू अउ लाल भाजी आलू, है ना। चलो, एला बना, बन गई। थोड़ा देर में लाल भाजी जल्दी बन जाथे। अउ दाल नहीं बना संगवारी हो, सुबह कन के सब्जी बचे हे तो। काबर कि मोला तो ये सब्जी ल देख के भूख थोड़ा सा कम लगे लगथे। भूख लगथे, लेकिन एला खाए बर नहीं लगथे। लाल भाजी साग खाए बर भूख भाग गे मोर। तो मैं ना मोर बर थोड़ा सा मीठा वाला दलिया बनाहूँ, फिर दाल भी बनाहूँ। फिर टमाटर काट ले। तो विभू के उठत ले मोर पूरा कंप्लीट करना हे वाला, ताकि उठ के रोए मत हो। तो संगवारी हो, यहाँ पर सब्जी भुंजाथे, ओती ग्राहक आए हे, तो जात हूँ मैं दुकान में, कम कर देता हूँ, पानी भी बंद कर देता हूँ, तो बंद चालू कर दूँ, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहो।